हेलो। का कैसन बोलत हवा हो? हम के ऐसे ही बोले आवेला, हम ऐसे ही बोलब। कुत्ता कहीं का 3 दिन से हमार तबीयत खराब बा, एको बार पूछला कि का भेल बा? का भइल बा तो के? रहे दो ना पूछा तू अब। अच्छा सॉरी, का भइल बा तो के? बस कर तू पूछ भैला। अच्छा जानू बतावा ना का भइल बा तो के? अब ज्यादा नौटंकी ना करा। अच्छा बच्चा ना बता द का हो गइल तो के? तू फोनवा रखत हवा, हम ही रख दे। बतैबू ना। नौटंकी ना करा, रखत है जा। हेलो हेलो हेलो। तो देख ला सब भाई, फोन में काट देला। लेकिन एगो बात तो सच बताई ना, तो अपने मोहब्बत से लड़ाई कैले में बहुत मजा आवेला भाई, बहुत मजा। अगर तहनो अपने गर्लफ्रेंड या अपने बेस्टी से झगड़ा करो तलस तो ई वीडियो उठा के भेज दस, ताकि ओके पता लगे कि हाँ तनिको से प्यार करेला था।